अबे लगू आचे प्रकारेती वियो। आजेरो कार्यारो कारण म्हणजे हमारी घरेर वास्तुशांती आणि कार्यान घडान लावा प्रल्हाद मुंजाजी राठोड, बंसी मुंजाजी राठोड असे दोई भाई एक नंबर असो कार्या घडान लाये। आणि घरेर वास्तुशांती निमित्तेती आई हुए हरिभक्त पारायण हमार भगवान महाराज, गुरुमाऊली हमार शेषराव महाराज, विठ्ठल महाराज, बडे प्रेमेती नामदान, हा, भगवान महाराज केती नो, बडे प्रेमेती असो सुंदर असो नामदानेर कार्यक्रम चालू छ। आज सार राते हेवाळो नामदान आणि सवार प्रभात हेवाळो अन्नदान। वा वा। साधू संत के मेले, हा। याचसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। अरे वा। भजनेरो दन मिठो टाक वेजाणो भिया। वा वा। भजनेरो दन, हा, मिठो टाक वेजाणो। वा। करणी कार्या बडे सुंदर असो घडान लाये। अरे वा। अन साधू संत के मेले, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वा वा। हा। हा। पुत्र असो जलमो पप्पू। अरे वा। हरिख वाट जायचा आहे मनक्या। वा, वा, वा। कारण, हा, वा। साधू संत के, म काई अतरा मोठो भजन्या छेनी। हा। वा। एक मज पामराशी काय थोरपण, पायीची पवन पायी बरी। अरे वा। साळुंका मंजुळा बोलते सेवानी, शिकवत्या धनी वेगळाची असो। हा, वा। जू भगवान बुद्धी दिये जू बोलेवाळो छू। अरे वा। हा, कोनी का? हा। करण सेवाभायान प्रार्थना करायचं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराज सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरा। सेवालाल भगवान की जय। अवतारी जैतालाल महाराज की जय। तपेश्वर रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुदेव ज्ञानेश्वर महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। राम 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 रघुपति राजा राम रे। हे राम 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 रघुपति राजा राम हो। सेवा भायार नाम कुई गाव। वा, वा। सेवा भायार नाम कुई गाव। हा। मिठो दाक लाग। अरे वा। आजो आजो भाया पोराती गाव। हा वा। तोन हाक मारू सगुणा मावे गाव। शाबास। लाल लाल सेवा लाल गाव। अरे वा। हा, हा। नाम मिठो दाक लाग। वा, वा, वा। जसो पाणी छ, हा वा। पाणी बिना साकऱ्या भेळ दिने, अरे वा। तो शरबत वे जाव। हा वा। हा, ओम पत्ती घाल दो, ओरो चिया वे जाव। हा, वे जाव। असो सेवा भायारो नाम, वा, कुई गाव मिठो दाक लागच करून सेवा भायान हाक मारे भिया। वा। कहा केरो छु? हा वा। हा, अबल हमार महाराज को। वा। बंजारों का रहना रान में, खाना पान में, आवस पुनव कान में। हा, असो समाज र हमारो। हा वा। झाडी जंगलेर माई खोळाम रेवाळो समाज र। अरे वा। आणि समाजेन दशा माहिती जर दिशा दकाळो येतो। अरे वा। बापू सेवा भाया। हा, बरे। कोनी का? वा। अनो सेवा भाया प्रार्थना केली, प्रार्थना। शब्द गणपतीन हाक मारताणी भजने सुरुवात करायचं। संत महात्मा के। वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। अरे वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। शाबास। सारी कार्याम कोण पेलो मानस करताणी। अरे वा। गौरी गणेश नमन करताणी भजने सुरुवात, भजने सुरू। वा। समाज आडराणी रे, आडराणीम रेवाळो र। अरे वा। झाडी जंगलेम रेवाळो समाज र। हा वा। आणि समाजेन दशा माहिती दिशा दकाळेवाळो बापू सेवा भाया। अरे वा। असे घर तो हमेन नजर हमार महाराज को। शाबास। स्लापेर घर न र हमेन। हा, कोनी। पेना, वा, सवा सवा मिनार झडी चाला। अरे वा। जंगलेर माई झुपडी र पालेर हमारी। हा वा। ओ? वा। अन हमेन आवस पुनव कोनी कळतो तो भिया। अरे वा, अरे वा। सण त्योहार कोनी कळो। हा, कोनी। करन भजन को। वा। गोरमाटी रो रे। गोरमाटीरो रेणो राणेम, रेणो राणेम। वा, वा। खाणो पिणो वेतो तो पानेम। हा। सण त्योहार रकाडे ध्यानेम। वा, वा, वा। कोनी का? हा, वा। सण त्योहार हम ध्यानेम रकाडे। शाबास। सात वार हम ध्यानेम रकाडे। अरे वा। हा। हा, वा। जंगलेरे माई हा बाबा। हमार समाजेन, वा, झुपडी पान, हा वा। पाल घाल जंगलेर माई। वा, वा। पण तीन लकडी लागी बापू। अरे वा, तीन। आंगेती एक लकडी, हा वा। लारती एक लकडी। शाबास। हा, आंगेती एक थोणी, लारती एक थोणी। अरे वा। आणि वच्चेन एक बांबू। वा, वा। हो? हा वा। ये तीन थोणी उचेती चवाळा। अरे वा। आदो चवाळा एवढी ती। आदो चवाळा एवढी ती। आदो चवाळा एवढी ती। हा वा। बरोबर छ? वा, वा। आणि सवा सवा मिनार झडी लागत छ। हा। जना हमार पेना, ए। हा। टुन टुन। हा। दर्शक था। जना पेना हमार, हा, गोरमाटी सवा सवा मिनार झडी लाग। वा, वा। आणि वो झडीर माई वो पालेर माई दन काढे हा। अरे वा। अतरी दशेरा भी हमार माई। हा, वा, वा। हो? वा। ई उपकार जरी भी येतो। बरे वा। बापू इसरसिंग बापू। शाबास। सेवालाल बापू, वसंतराव नाईक साहेब। बरे वा। कहा? हा, वा। दशेरा माईती निशाण लाय हमेन। हा, लाय। अन झुपडी घाले। वा। अन झुपडी सवा सवा मिना उचेती चवळा, चवळा चुव। अरे वा। पाणी चुव। हा, वा। हा। हा। वो झुपडी माई वो चवळा चुव। अरे वा। सवा मिनार झुपडी चवळा चुव। जन हमार समाजेम पेना बाल बच्चा रकत हमेन 8-8, 10-10 हमार दाई दादान पेना। अरे वा, डझन डझन। हा, वा। हा। 8-8, 9-9 बाल बच्चा र। अरे वा। अन 8-8, 9-9, 10-10 बाल बच्चान, हा, दी याडी बाप पोसे भिया। वा, वा। हा, कती कती हम देखरेच। हा। वो 8-8, 10-10 बाल बच्चान दी याडी बाप पोसतारे कोनी। अरे वा। वो काळेर माई, वा, वो 10-10 बाल बच्चान दी याडी बाप पोसे। हा, पोसे। अतरा एलाती दन काढे। अरे वा। दुष्काळेर काळ र। हा, वा। खायेन कोनी मळो। कोनी। वो काळेम खायेन कोनी मळो। हा, मळो कोनी। हा, पंबोड्यार भाजी, फांगेर भाजी, जव गहू खाकान हमार समाज दन काढे। हा, दन काढे। हो? वा। अन आज जर एक प्रकारे ते दिते, वा, तो आज हमार समाज प्रगती पथेप चलेगो। हा, वा। कहा? हा। जर हमार डोकरी पेना केती ती। वा। पेना हमार डोकरी की। हा। हा, एक ढावलेम की कचू। वा, वा। जना पेनारो हमार समाज जु काई र, वा, जो पालेम र, जो झुपडीम र, वा, ओपरेन हमार डोकरी गीत जोडी, जन काई शाळा र काई महाराज? हा, कोनी। जन लकणो र काई? कोनी, कोनी। हा। वा। पण उंदूर शब्द देखो, उंदूर कडी देखो, हा, ये हमारी याडी जोडी उंदूर मातो देखो। हा, वा। हा। वा। जना कुणसी शाळाम लखेन कोनी की, कती शिकेन कोनी की हो। शाबास। जना पेना मार याडी, मार दादी, काकी दादी गीदेम गाई। हा, गाई। ओ ढावलेम की। वा। ओ अधरा उरकी पाणी रे पडे। कुधरा उरकिया पाणी रे पडे। पाणी रे पडरो। हा, वा। हा। वा। देखो, वा, कवडा आध्यात्मिक ज्ञान हमार माई छ। हा, बरे। हा, अतराच कोनी। हा। बद बद रे राखी तारी रे झुपे। बद बद चुव रे राखिया। तारी रे झुपडी। तारी रे झुपडी। कतेर वात कते किवो। वा, वा। आणि हमार वाते ध्यानेम कोनी आई। वा, वा। हा। हा। दुसर हमारी वाते लोक खोसली दे द्या। अरे वा। का केरो छु? हा। केन बळा कोनी? शाबास। कारण अतराच कोनी, आजी तिसरी कडीम किवो। हा। तीन तुणी यारी राखी तारी रे झुपे। तीन तुणीरी राखिया, हा, तारी रे झुपडी। वा, वा। कोनी के काल हमार होळी हुई। वा। अन होळीम हम गीत गाय। वा। सात पाच भाईरी भेन छुरे सोबिया भरम भरच रे लो। अरे वा। तीने तुणीरो डगमग डागळो ए सोबनी, हा, नीचे होणारो एक है। अरे वा। अतरा आध्यात्मिक ज्ञान हमार समाजेम छ, म तो कूचू। हा, खरो जर ज्ञान जर पेलो, वा, हा, आध्यात्मिक जर ज्ञान निकळो वियो तो हमार समाजेर शब्दे शब्दे माईती निकळो वियो। हा, निकळो। कहा? वा। अतराच कोनी, तीन तुणीरी राखिया तारी रे झुपडी। अरे वा। पण एवढी जर के, हा, तो एवढी लोक आध्यात्मिकेम बसार नाके, उतरा काय आपण पार छेई जा। वा। हा। उतरा काय आपण मालम छेई करत, हा, का केरो छु म? हा। हा, एक घर छ। हा। एक घरेर कार्यक्रम छ भिया। अरे वा। एक संत महात्मा के मेले, घर असावे घरासारखे, शाबास, नकोत नुसत्या भिंती, हा, त्यात असावा के लागो प्रेम जिव्हाळा। हा। नको नुसत्या नाती गोती। नातीन गोती। वा। पछ ये घरेरो प्रेम छ। अरे वा। दोई भाईरो प्रेम छ, दोई भाईरो विचार एक छ। हा, बरोबर। कारण आज 25-30 लाखेरो, 40 लाखेरो गरीबी मारा करे ते। शाबास। हा। हा। कती कती हम देखरे जा भाई भाई जमरो कोनी। कोनी। पण ये दोई भाई विचार एक छ करन, ये आवडा बंगला बंधाय भिया। वा, वा। कोनी का? हा, वा। म्हणजे बंगलार माई वागेवाळ। हा, वा। ये बंगलार माई प्रेमेती रेवाळ। रेवाळ। शे एक विचारेर चाव जन घर सरळ चालच। हा, वा। हो? वा। जो एक बंगला छ, हा, येनही कोईतरी बळा मेलो छ। अरे वा। पण येर माई लोक आपणेन ताबेम लेवा लागे। शाबास। जन ई बंगला सुरळीत चालेवाळो, सुरळीत चाले। वा। भजन को। हा। कुणा बंधायो तारो बंगला। बंगला अनमोलेरो। वा, वा। पछी अनमोलेरो एक शरीर मळोज भिया, एक बंगला छ। अरे वा। पछी वगायेर छ कु। हा। हा। वा। पेना सेवालाल बापू, रामराव बापू, ईश्वरसिंग बापू सारी तांडो तांड फरन के दिने। अरे वा। उंदून आपणेन ती काही गरज र काही? कोनी। उंदून कोणसी वातेर कमी र? हा वा। उंदून काही खायेन कोनी मळत होतो। हा वा रे। पण गोरमाटी सारू। वा। दे जीजान चले गे। शाबास। हा, पण साधू संत के मेले। वा। पुढे गेले संत। मागे उमटले पाऊल। मागे उमटले पाऊल, हमार पावलेती तरी आव। हा बरे। पण गोरमाटी, हा, दी तीन वातेती रिजो केलागो, छेटी वो वाते हमार ध्यानेम बेटी कोनी भिया। शाबास। हो? वा। वो वाते कुणसी को सेवा भाया? अरे वा। वो वाते कुणसी को रामराव बापू, ईश्वरसिंग बापू? हा। हा, तीन वाते कुणसी र? अरे वा। पेल वात व्यसन, हा वा। दुसर फॅशन, शाबास। आणि तिसर वात एक ठसन छ। हा वा, हा वा। हो? वा। ये व्यसने कनती अलिप्त वे जाव। अरे वा। कती कती हम देखरे छा, पुडी खाखान, पुडी खाखान लोक काही जारे छ। वा। हा, हम घरेरी सग याडी, हमार जन्म देवाळ याडी समण केरी, हम याडी समण मानरे कोनी भिया। कोनी, कोनी, कोनी। अन गाडी आंगेती एखादी बिल्ली जाय दो। अरे वा। हो? हा, गाडी आंगेती एखादी बिल्ली जाय दो, गाडी हम उपकार दाचा। हा, वा। गाडी होटोलाचा। अरे वा। आणि याडी जीवत याडी समण कच, ए बेटा। ए बेटा। गाडी हिसाबेती लेजो। हिसाबेती लेजो। झोके झोकेती लेजो। हा, तू पिमेलो छी। वा। गाडी काटे काटे चलावणो। अरे वा। जन हम वो याडीन के देरे छा। हा। जन्म देवाळी याडीन हम के देरे छा। हा। कालेर कोली। मन शिकायन चाली। हा, मन शिकायन चाली। अरे वा। वो याडीन केरे छा, बिल्लीर समण मानरे छा हम। हा वा। हो? वा। पण खरो समण याडी कच भिया। हा। खरो समण याडी कच। असो याडीर उपकार छ करन भजन को। हा। कुणा बांधायो। कैक लोकून हात छे। वा। कैक लोक कान रेताळी बेरे छ। अच्छा, अच्छा। कैक लोकून आकी छे, एकच आकी छ। अरे वा। वा। ई देणगी केर छ भिया? केर छ? ई देणगी सेवा भाया। हा वा। ई देणगी वो ईश्वरसिंग बापू। अरे वा। ई देणगी वो भगवाने। हा वा। का? वा। भगवान आपणेन सारी वाते दिनो छ। अरे वा। पछ कु आगन जायेर छ। हा। हा, एक शरीर जर एक पार्ट चलेगो तो पार्ट। हा, पार्ट। हा, तो मळेनी रे। मळेनी, मळेनी। लाखो रुपया खर्च करो। हा, मळे। तोन लाखो रुपया दे दो। शाबास। तोन जर की तार एक आंगळी दे तो दिस काही। अरे दुनिया बापू। हा, हा। कहा केरो छु? वा। पछ येन जतन रखाडेर छ। हा। ये शरीर जतन रखाडेर छ, एक सेवा भायार देणगी छ भिया। हा, अच्छा, अच्छा। एक भगवानेर देणगी छ। अरे वा। हमार गीदे माई हमार याडी की। हा। ई देणगी हमारे सेवालालेरी। ई देणगी हमारे सेवालालेरी। चोर लुटेनी। वा, वा। जे भगवान दच नी, हा, वा। पण चोर कराई लुटेनी। हा, लुटेनी। अनु खातू फुटेनी भिया। वा, वा, वा। अतराच कोनी? हा। अरे, अज्ञानी समाजेन ज्ञान शिकाय ईश्वर सिंग बापू। शाबास। ई एक वर देणगी वेगी। वा, वा। ई देणगी मारे ईश्वर सिंग। ईश्वर सिंग बापूरी बाई ये। वा, वा। खातू फुटेनी, चोर लुटेनी बाई ये। हा, लुटेनी। कारण चालू विषय पर हमार गोविंद धारू पवार, ये हमार मामा सामुती, ये चालू विषय पर 21 रुपया देन आये। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भाया, जेता भायार आशीर्वाद आणि सामकीर आशीर्वाद। वा, वा। जे दिने उन सेवा भाया, जेता भायार आशीर्वाद। हा, वा। जे न दिने उन आणि सामकीर आशीर्वाद। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। वा, वा। कहा केरो तू? वा। पण तो संत दिने जकोण कराई खुटेवाळ छेनी भिया। हा, खुटेनी। हा। वा। उंदूर देणगी कराई खुटेच नी। हा, खुटेनी। ईश्वर सिंग बापू गोरमाटी समाजेन ज्ञान शिकाय सारू दकान मांडो, ज्ञानेर दकान मांडो, ज्ञानेर। वा, वा। दकान? हा, ज्ञानेर। ज्ञानेर मांडो। शाबास। पण वो दकाने माई माल। वा। ज्ञान भरो तो। वा। पण बापू को? को? ईश्वर सिंग बापू को? हा। हा, एक भजन छ नी। वा। लो, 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 काका। बापू ज्ञान दिनो भिया। वा, वा। देवी याडी जगदंबार भक्ती किदो। हा, किदो। कराई खेलो कोनी। वा, वा। कराई धुजो कोनी। हा, सेवा भाया याडी जगदंबार भक्ती किदो, कराई खेलो कोनी, कराई धुजो कोनी। वा। ओ? हा, केरो। वा, वा। पण आबेर तो खेळणो वेगळो हेगो पप्पू। वेगळोच वेगळो। आबेर खेळणो हमेन कळरो कोनी। म्हणजे हुबो धिंगा। हा। हम स्वतःर देवेन भूल रेचा। अरे वा, दुसरे देवेन झल रेचा। हा। वा। कहा केरो छो? वा। हा, हमारा तांडे माई। वा। हा, एके बाईर आंगेम आयो। एके बाईर आंगेम आयो। वा। मग केरो रामराव बापू भक्ती करन जजर वेगो। वेगो। कराई खेलो कोनी, धुजो कोनी। हा वा। सेवा भाया कराई खेलो कोनी, धुजो कोनी। कोनी, कोनी। आणि ये बाईन कुणस देवी आवगी बी? कुणस देवी असली? अतरी देवी कुणस नकम वेगी बा। अरे वा। लोक कईक साले ती तप कर रेच, खेल रे कोनी, धुज रे कोनी। अरे वा। अन बाईर आंगेम आयो। वा। अन बाई का, आहा। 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 वा, सैल्या। हा, सैल्या म्हणजे? सैल्या म्हणजे सैल्याच करतो आम्ही। हा। पेलो झटको। हा। पेलो घे। माटी खेते माईती आयो। हा, वा। ओरो माटी खेते माईती आयो। वा। बाईर आंगे ती आन बेसगो। बेसगो, बेसगो। अन बाईर खेळणो धुजणो चालू। चालू। आहा। आहा। सैल्या। सैल्या। जन माटी कोण? माटी के बोलनी याडी। हा। ओर बापडीन याडी के। याडी के। हा, कनी या। वा, कनी।